नेपाल कम्युनिस्ट पार्टी दुने प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली विरुद्ध हाकनं घेराबन्दी जूगु दु। ओलीयात सत्तां चीकेगु दुनेया योजनातपाखें हाकनं गति कया हःगु दु। ओली विरोधी गठबन्धन पार्टी केन्द्रीय कमिटी बैठक सःता जूसां नं सरकारपाखें लित सःतेगु निंतिं अविश्वासया प्रस्ताव दर्ता यायेत तयारी जूगु सीदुगु दु। ओलीयात पदं चीकेत मेम्ह नायः पुष्पकमल दाहाल प्रचण्ड व वरिष्ठ नेता माधव कुमार नेपालं योजना दय्कूगु सीदुगु दु। गठबन्धनय् मेम्ह वरिष्ठ नेता झलनाथ खनाल, न्वकू वामदेव गौतम व प्रवक्ता नारायण काजी श्रेष्ठलिसें बहुमत सचिवालयय् दुजःपिं दु। विशेष यानाः प्रचण्ड व नेपाल दथुइ सरकार छम्हेस्यां व पार्टी मेम्हेस्यां चले यायेगु कथं सहमति मोहनी नखः न्ह्यःने जूगु खः। ओली स्थायी कमिटी बैठकं पारित याःगु विगतया सहमति कार्यान्वयन मयाःगु थासय् प्रचण्ड व नेपाल असन्तुष्ट जुया वयाच्वंगु दु। विश्वस्त स्रोतया कथं निम्ह नेता ओलीयात तक्व मछि भिनेत ह्वःताः ब्यूसां नं मभिंगु थासय् कठोर पलाः छीगु तयारी याःगु खः। माधव नेपाल ला वामदेवया हुनिं थ्व सिबें न्ह्यः हे दय्कूगु योजना विफल जूगु आन्तरिक सहलहसं धया वयाच्वंगु दु। थुगु खुसी वामदेव ओली विरुद्ध दकलय् अप्वः कठोर रूपं न्ह्यःने वःगु दुसा व थःत हे ओलीपाखें धोका हे धोका जूगु थासय् आः छुं नं हालतय् अलमलय् मजुइगु धयागु सीदुगु दु। सचिवालय स्थायी कमिटी व केन्द्रीय कमिटी तकं बहुमत दुगु प्रचण्ड व माधव नेपाल पक्षधर पार्टी निर्णयपाखें न्ह्यःने वनेगु तयारी याःगु खः, तर ओली पक्ष संसदीय दलय् थःपिनिगु बहुमत दुगु दाबी याना वयाच्वंगु दु। कोरोना संक्रमित नेपाली कांग्रेस नेतालिसे पूर्व मन्त्री मीन विश्वकर्मायात भेन्टिलेटरय् तःगु दु। लिपांगु इलय् आइसियूलय् वासः याकाच्वंम्ह विश्वकर्मायात शनिबाः भेन्टिलेटरय् तःगु गान्धी अस्पतालपाखें सीदुगु दु। चिकित्सकया कथं वय्कःयात स्वास्थ्य स्यस्यं वनाच्वंगु दु। वय्कः 74 दँया दुगु खःसा विश्वकर्मा कार्तिक 1 गते कोरोना परीक्षण रिपोर्ट वःगु खः। येँ महानगरपालिकाया प्रमुख विद्यासुन्दर शाक्य कोरोना संक्रमणया कारणं गम्भीर बिरामीया प्लाज्मा थेरापी मार्फत जीवन बचय् यायेगु लागि ग्वाहालि यायेत प्लाज्मा दान यायेगु अपिल यानादीगु दु। छुं दिं न्ह्यः कोरोना मुक्त जुयाः स्वास्थ्य जीवनय् लिहां झाःम्ह प्रमुख शाक्य कोरोनाया गम्भीर बिरामीया ज्यान बचय् यायेत थः प्लाज्मा दान यायेत तयार दुगु धासें वय्कलं मेपिन्त नं थज्याःगु बांलाःगु ज्याय् ग्वाहालि यायेत अपिल यानादीगु खः। थःयात कोरोना पोजिटिभ जुइधुंकूगु छुं दिं लिपा जहान व म्ह्याय्‌यात नं पोजिटिभ खनेदुगु व फुक्कं स्वास्थ्य जीवनय् लिहां वये धुनागु धासें माथाय् पलिस्था शाक्य म्हिगः जक तीनकुने कान्तिपुर अस्पतालय् वनाः प्लाज्मा दान याःगु खः। अथे हे कान गम्भीर बिरामी जुयादीपिनिगु जीवन बचय् यायेत प्लाज्मा थेरापी उपचारय् तःधंगु ग्वाहालि जुइगु व संक्रमण मुक्त जुइधुंकूपिन्त प्लाज्मा दान यायेत नं प्रोत्साहन जुइमा धइगु उद्देश्यय् परिवारपाखें प्लाज्मा बीगु सुरु यानागु धकाः वय्कलं धयादिल। पलिस्था शाक्यं दान याःगु प्लाज्मापाखें कोभिड व निमोनियाया कारणं बिरामी जुयाः ओम नर्सिङ होमय् वासः याकाच्वंम्ह येँ महानगरपालिका वडा 4 या 76 दँया मिसाया उपचार जुयाच्वंगु दु। स्वनिगः लिपांगु इलय् कोरोनाया हटस्पट जुयाच्वंगु दुसा थज्याःगु इलय् संक्रमण लिपा स्वास्थ्य जीवनय् लिहां वःपिन्सं प्लाज्मा दान याःगु खःसा यक्वसिया जीवन बचय् याये फइ शाक्यं धयादिल। वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन हलिं नेवाः दबू नेवाः कवःपाखें शताब्दी पुरुष संस्कृतिविद् सत्यमोहन जोशीया छेँय् दय्कूगु सत्यमोहन लोक साहित्य भवन दय्केत ग्वाहालि कथं 14 लाख तका लःल्हाःगु दु। शनिबाः सुथय् शताब्दी पुरुष जोशीया छेँय् वनाः दबू नेपाः कथं पदाधिकारीपिन्सं उगु चेक हस्तान्तरण याःगु खः। उगु ज्याझ्वलय् लसकुस यानादिसें लोक साहित्य परिषदया कजि रजित बहादुर श्रेष्ठ परिषदया छेँ दय्केगु लागि यक्व न्ह्यःनिसें कुतः जुयाच्वंगु खःसा दय्के मफयाच्वंगु इलय् सांसद कृष्णलाल महर्जनया सांसद कोषपाखें 50 लाख ग्वाहालि यानादीगुलिं ज्या न्ह्याके फुगु खँ न्ह्यथनादिल। आः वयाः हलिं नेवाः दबूपाखें नं थुकथं ग्वाहालि जूगु लसताया खँ खः धकाः रजित बहादुर श्रेष्ठ धयादीगु दु। अथे हे शताब्दी पुरुष संस्कृतिविद् सत्यमोहन जोशी थुगु छेँ आः लोक साहित्य अध्ययन अनुसन्धान यायेत ग्वाहालि जुइगु व थन वयेबलय् राष्ट्रिय भावना दय्के कथं थुगु भवन तयार जुइ धकाः धयादिसें विदेशं वइपिं नेपाःमित होटलय् च्वने म्वाय्क कथं छगू तल्ला उपलब्ध यायेगु धकाः धयादीगु दु। नेपाः कवःया नायः शाक्य सुरेन लोक साहित्य परिषदया भवन दय्केत आर्थिक ग्वाहालिया माध्यम जुइगु थुगु लागि लसताया खः धकाः धयादिसें थ्व ध्यबा आपाः मखुसां लिपा लिपा नं ग्वाहालि यायेगु जुइ धकाः धयादीगु दु। नेपालय् कोभिड-19 कोरोना भाइरसया संक्रमितया ल्याः 1,70,743 थ्यंगु दु। स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालयया कथं शनिबार 2508 म्हय्‌सिके संक्रमण पुष्टि जूगु खः। शनिबार थप जूपिं मध्ये 1357 कोरोना संक्रमित स्वनिगलय् जक दु। येँ 1113, यलय् 195 व ख्वपय् 49 म्हय्‌सिके संक्रमण पुष्टि जूगु दु। वंगु 24 घौ दुने 9279 नमुना संकलन जूगु खः। अथे हे वंगु 24 घौ दुने 2264 लंकाः अस्पताल वंलिसें डिस्चार्ज जूपिनिगु ल्याः नं 1,31,222 थ्यंगु दु। नेपालय् 38,584 सक्रिय संक्रमित आइसोलेसनय् च्वनाच्वंगु दु। वंगु 24 घौ दुने 17 कोरोना संक्रमण सीपिनिगु ल्याः 937 थ्यंगु मन्त्रालयं धाःगु दु। येँया नरया गन मदुगु जात्रा थुगुसी मजुइगु जूगु दु। गन मदुगु जात्रा थुगुसी स्वनिगलय् अप्वयाच्वंगु कोरोना भाइरसया संक्रमणया कारण स्थगित जूगु येँ महानगरपालिका 5 या अध्यक्ष रमेश डंगोलं जानकारी बियादिल। जात्रा मयाःसां नं जात्राया झ्वलय् यायेमाःगु पुजा विधि धाःसा पुजारीलिसे सीमित गुथियारतय्‌सं च्वना यायेगु धकाः वय्‌कलं धयादिल। दँय्‌दसं थुगु जात्रा कतिपुन्हिया कन्हय् खुन्हुनिसें प्यन्हु तक जुइगु खः। झ्वलिक्क स्वंगू खः पिकयाः न्ह्याकेगु थ्व जात्रा देय्‌या मेमेगु जात्रा सिबें यक्व पाःगु खः। खःया गजू क्वस्वकाः गर्भगृह व द्यः च्वय् लाकाः खः दय्‌केगु, अले द्यः तयातःगु गर्भगृहयात क्वचाय्‌केगु याइ। लिसें खतय् नस्वाःगु सिस्वां तइगुलिं नं थ्व जात्रायात गन मदुगु जात्रा धायेगु याइगु खः। जात्राय् चाःहिकेगु स्वंगू खःयात नरः चाःहिकीबलय् स्थानीयपिन्सं पुजालिसे लसकुस यायेगु चलन दुसा खः झःझः धाय्‌क बुइगु सिस्वां खःया गजू चाःहिकीबलय् कुतुं वनीगुलिं व मुनीपिनिगु मनूत म्वःम्वः जुइ। उज्वःगु सिस्वां मचा बुइत्यंबलय् मिसापिन्त नतुकल कासा स्याइगु पाः जुइगु विश्वास नं दु। जात्राय् न्याम्हेसिया धिमे बाजा थायेमाःगु व स्वीम्हेसिया खः क्वबीगु प्रचलन दु। जात्रा स्वयेत नरःया फुक्क गुथियार मुनेगु नियम दुगुलिं कोरोनाया महामारीया इलय् संक्रमण फैले जुइगु खतरा थुगुसिया जात्रा स्थगित जूगु वडा ज्याकुथिं धाःगु दु। आः न्यनादिसँ अन्तर्राष्ट्रिय बुखँ। हलिं न्यंकं कोरोना भाइरसया संक्रमणपाखें सीपिनिगु ल्याः 12 लाख लिक्क थ्यंगु दु। लिपांगु तथ्यांक कथं हलिं न्यंकं 11,93,000 मनूत कोरोना संक्रमणपाखें सी धुंकूगु दु। आःतक मुंक संक्रमितया ल्याः 4 करोड 58 लाख पुगे धुंकूगु दु। 3 करोड 32 लाख मनूत संक्रमण जुइ धुंकूगु दुसा अमेरिका दकलय् अप्वः 93 लाख संक्रमितया ल्याः अप्वः जुइ धुंकूगु दु। गुकी मध्ये 2 लाख 35 हजार मनूत सी धुंकूगु दु। भारतय् 8811 लाख संक्रमित मध्ये 1 लाख 21 हजार मनूत सीगु दु। ब्राजिलय् 55 लाख संक्रमित मध्ये 1 लाख 59 हजार मनूत सीगु दुसा नेपालय् 1,68,265 संक्रमित संख्या दु, गुकी मध्ये 920 मनूत सी धुंकूगु दु। फ्रान्सया शहर लियो गोलाबारी जुयाः छम्ह ग्रीक अर्थोडक्स पादरी गम्भीर रूपं घाःपाः जूगु दु। गोलाबारी हमलाकर्ता घटनास्थलय् हे फरार जूसां नं प्रत्यक्षदर्शीया कथं प्रत्यक्षदर्शीं छम्हेसित हिरासतय् तःगु दु। हमलाया आजु छु खः धकाः धाःसा सीके मफुनि। प्रशासनं हत्या यायेगु कुतः याःगु अनुसन्धान सुरु जूगु दु। थुगु घटना नकतिनि दक्षिण फ्रान्सली शहर निसय् चर्चय् चक्कु हमलां स्वम्ह सीगु दुसा फ्रान्सली राष्ट्रपति इमानुएल म्याक्रों इस्लामी आतंकी हमला जूगु खःसा अतिरिक्त सुरक्षा बल प्रार्थना स्थलय् हे सार्वजनिक स्थानय् तैनात जूगु खः। मिडिया रिपोर्टया कथं लियो गोलाबारी उगु घटना स्थानय् ई कथं बहनी 4 बजे जूगु खःसा पादरी चर्च बन्द यानातःगु खः। प्रहरीया कथं हमलाकर्तापिं छगू सटगन नापं वःगु व नापं फरार जूगु धाःगु दु। नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। प्राविधिक पासा बिबिसा शाक्यजुयात सुभाय् बिसें जि विनितायात नं थौंयात वनेगु उजं फ्वनाच्वना। छिगु दिं भिं जुइमा। सुभाय्, जय मांभाय्।